नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके मन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो छत्तीसगढ़ के 2023 में रिलीज होइया 10 छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई के बारे में, कि कौन सा मूवी हवय हिट और कौन सा मूवी हवय ब्लॉकबस्टर, कौन सा मूवी हवय सुपरहिट, कौन सा मूवी करे हवय सबसे ज्यादा कमाई, सबके बारे में वीडियो में डिटेल देखे मिलही। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। चलो वीडियो स्टार्ट करथन। नंबर 10 में हवय संगवारी हो सिंदूर मूवी, जेला के बनात हवय संगवारी हो राजेश तिवारी ह। संगवारी हो, फिल्म अभी थिएटर में लगे हवय, तो फिल्म के कमाई के अभी आंकड़ा कुछ पता नहीं चले हवय संगवारी हो। जेमा के मेन कलाकार में आप मन दिखही अजय साहू, अनिता बरेठ। संगवारी हो, फिल्म अभी एवरेज कंडीशन में चलत हवय। फिल्म कमाई के बारे में जब तक ये मूवी थिएटर से उतरही तब तक पता चल जाही। नंबर 9 में हवय संगवारी हो कका जिंदा है, जे मूवी ल बनात हवय संगवारी हो सलीम खान, जे 13 अक्टूबर 2023 के रिलीज होय रहिस हे। पवन गांधी, सानिया कंबोज, नितेश कॉमेडियन मेन भूमिका में दिखे रहिस हवय संगवारी हो। ये मूवी चलत हवय डिजास्टर में। संगवारी हो, बात करथन अगला फिल्म आठवां के नंबर में, संगवारी हो तही मोर सोना, जो कि 6 अक्टूबर के रिलीज होय रहिस हवय, जेला के बनात हवय आर के पटेल ह, और संजय साहू और सोनाली सहारे एमा मेन किरदार में दिखे रहिस हवय संगवारी हो। यह मूवी ह एवरेज साबित हो चुके हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कमाई के मामला में। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, तहू मोर सोना 6 अक्टूबर 2023 के रिलीज हो चुके हवय और काफी बहुत जबरदस्त मूवी हवय संगवारी हो। नंबर 7 में हवय संगवारी हो जिमी कांदा, जेला के बनात हवय संगवारी हो गजेंद्र श्रीवास्तव ह और लेखक निर्देशक हवय अनुपम भार्गव। 7 अप्रैल 2023 के संगवारी हो ये मूवी रिलीज होय रहिस हवय। मेन कलाकार में अनुपम भार्गव जी दिखे रहिस हवय संगवारी। ये मूवी भी एवरेज कंडीशन में रहिस हवय संगवारी हो, ये भी मूवी अच्छा खासा कमाई नहीं कर सके हवय। नंबर 6 में हवय संगवारी हो वैदेही। वैदेही फिल्म संगवारी हो 7 अप्रैल 2023 के रिलीज होय रहिस हवय। फिल्म ल बनात हवय मनीष मानिकपुरी, एमा मेन कलाकार में विशाल, श्रद्धा, काजल, रवि साहू दिखे रहिस संगवारी हो। ये फिल्म सेमी हिट साबित हो चुके हवय, मतलब अपन बजट से थोड़ा सा भी बस ज्यादा कमाए हवय संगवारी हो। एकर बाद हवय संगवारी हो नंबर 5 में हवय राधे श्याम, जे मूवी ला संगवारी हो बनात हवय अभिषेक सिंह और रविंद्र। संगवारी हो, फिल्म में दिलेश साहू, गरिमा शर्मा, जीत शर्मा, राहुल रॉय और लक्षित झांझी मेन कलाकार में दिखे रहिस हवय। 23 जून 2023 के मूवी रिलीज होय रहिस हवय। फिल्म संगवारी हो हिट साबित हो चुके हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। नंबर 4 में संगवारी हो दुल्हिन वही जौन पिया मन भाए, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो मन कुरैशी, सोनाली सहारे दिखे रहिस हवय। फिल्म ल बनात हवय संगवारी हो शिव नरेश केसरवानी जी ह। कमाई के मामला में बात करथन संगवारी हो, कमाई के मामला में मूवी हिट साबित हो चुके हवय संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। बात करथन नंबर 3 में संगवारी हो, नंबर 3 में हवय सरई, जेला के बनाए हवय मानिकपुरी जी ह। आनंद मानिकपुरी आप मन जानत हव मेन कलाकार में भी भूमिका निभाए संगवारी हो। 2023 में सबसे ज्यादा कमाई करने वाला तीसरा मूवी बन चुके हवय सरई मूवी ह, जो कि हिट साबित हो चुके हवय संगवारी हो, सुपर हिट। संगवारी हो, बात करथन नंबर दूसरा के, नंबर दूसरा में हवय संगवारी हो जीरो बनही हीरो, जेला की बनाए हवय संगवारी हो भारती वर्मा ह। मूवी ह रिलीज होय रहिस हे 30 जून 2023 के। मन कुरैशी, भूमिका दास, आर मास्टर, किशन, पूनम, ये सब मेन कलाकार में दिखे रहिस हे संगवारी हो। फिल्म एक सुपर हिट फिल्म साबित हो चुके हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। नंबर 1 में हवय संगवारी हो ऑल टाइम ब्लॉकबस्टर मूवी लेस रे हो एक मया कहानी, सतीश जैन अउ छोटे लाल साहू द्वारा बनाए गिस संगवारी हो। फिल्म में दिखे रहिस हे अमलेश नागेश अउ इल्सा घोष। संगवारी हो, फिल्म ह ताबड़तोड़ कलेक्शन करके 2023 के फर्स्ट नंबर के सबसे ज्यादा कमाई करने वाला मूवी बन चुके हवय, ब्लॉकबस्टर साबित हो चुके हवय। तो संगवारी हो, ये तो रहिस हे 2023 में सबसे ज्यादा कमाई करने वाला मूवी मन के लिस्ट। तो संगवारी हो, आप मन के ये सब मूवी में से कौन सा मूवी ला देखे हवा, कौन सा मूवी आप मन ला अच्छा लगे हवा, ते सब चीज ला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बता दा कि आप मन के ये सब में फेवरेट मूवी कौन सा हवा तेला। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके।